राम तो ही कन्हैया तो ही परशुराम चारों धाम ये गोसैया अब छोरी कर बुरा काम जे नाम जप आठो जा तो ओकर बनव लबी करल काम ए गोसैया चाचा समय आज इतना बाउर बा कि लोग जितना अपना दुख से दुखी नहीं खे उतना दूसरा के सुख से दुखी बा बानू आज लोग के अपन पलानी चुहता तो लोग अपन पलानी छावे के फिर में नहीं खे लेकिन कोई पटीदार के छत ढलाई होत होखे तो दिन रात वही फेरा में लगल बा कि कौना केस में फंसाई एकरा छत के ढलाई जल्दी हमरो कमाई का चंदन भैया एक घड़ी लोग चुनाव में घूमता तो ये फिर में नहीं खे कि अपन पास को बना ली ए फिर बाबा के केक और 5 को काट दी गलती की खराब सही नाजायज कहे के नीचे बहेलिया हई जाल के बिछवले बा तो हई ब्याधा लगवले बा निशान ए गोसैया अरे ए हो भगवान राम आई के बचाई जा आज फसरी में पड़ली चिड़ैया ए गोसैया हम भजन ना गाई डायरेक्ट एगो लाइदारी मारो वाह एक गीत हम कैसेट में भिगोले बन जोन फटाफट वायरल से रिलीज बा जन में एगो पूजा पांडे कौन दो गायिका है सिवान के हम चिंतो नहीं की सिवान के नो है बरहरिया उरी कहे का जाने बरहरिया केने पड़ले गुरुजी हम आज ले ना देखनी वैशाली का और के नो रौरा ठीक कहत उहे तो गोला में गोले बा कोनो है सने लड़की बारी शादी हो गई बा आ गौने नहीं खे एगो सखी जाके सखी से कल गई सखी ए सखी का सखी ए सखी का सखी देखत तानी बड़ी मन मोरले रहता रू का तारा दिक्कत में कमी भइल बा हो का तारा दिक्कत हो गइल बा बताओ जी शादी करा के गावना नहीं राजा जी शादी करा के गौना नहीं कराओ गावना नहीं खन करावो अब फोन ना कइले रहलू हो ना ना कइलू हो तो एक बार फोन करके पूछो कहा तरह की पत्रा में दिन नहीं खे पतारा में दिन नहीं खे बनो ओइसन पंडित जी के पतारा में आग लग जा जब पंडित जी का पतरा में दिन नहीं खे बनो गिरी जी से पतरा दिखाओ गुरु जी बोले बड़े इधर क्वेश्चन क्वेश्चन जतरा सेट कर देले सुदामा चौहान फेसबुक पर वो दिमाग पे चढ़ाले बा हम कहनी कि तो पहले पूछे के बाद जाके सुखनंदन चाचा से ने पूछो या तो बाद में न बानी मौगी कहती है मेन से मौगी मेन से कहती है शर्मा जी कि चढ़ली जवानी हमार कॉलेज राजा जी जब तारा गौने ना करावे के रहे तो शादी का करे के करा ले लो आराम से अपन राज भोगत रहनी हो चंदन बाबू चढ़ली जवानी हमार भइल रहे शादी सैया कमही जे एज बाट रोज रहाना एथिया में आते नहा रहा
सम्मानित बाबू देव पूजन मालिक हमरा के 51 रुपया का आशीर्वाद देनी राजा बन के राज करत रही ये नारायण जी से कामना करो मेहरारू कहता रे तनी मुड़की मारो नैना जी जकरा कला के जवाब ना हो अब गुरुजी के मंडली में गाओ तनी ते में जे बा से हमर गुरुए बा सबे हमर गुरुए बा एगो है नाता में हमर मामा लागल ना तो सबे हमर गुरुए बा जब गुरुजी के सार हवे त हमरा ममे नु भइले में का कहे के का मामा गोड़ लगनी हम मामा खिसियाई मत मामा के गोड़ लगत तनी गुरुजी तनी मामा पर हमरा ध्यान रखे दोहराइल जाता तनी पहले प्लेन मुड़की तब चकर मेहरारू कहता री गोबरे गोबर में मोरा ई त प्लेन भइल तनी एकरा के मिक्सिंग करके चक्रधार मारो जब शर्मा जी ढोलक बजावत रह तो चक्रधार मुड़ के मारो का शर्मा जी कुछ खाए पी के हो तो भेंट करो गोबरे जियो नचनिया जियो तारा पेट में कहियो गैस ना हुई कितनो भात खा ले बनू आ नाच के मुर्गे मार देबू 3 बड़ा हाँ हाँ राउर मामा कहते नहीं रहो मार के दिखाई ना ये मामा हम ही सब नहीं मारत है घर हम मारल छोड़ देनी एक दिन बेल्ट खोल लियो दिन से मारले छोड़ दे गोबरे गोबर में मोरा होता गुता गुदी हो गोबरे गोबर में मोरा होता गुता गुदी हो ए राजा कैसे बताई बलम जी फेल भइल बुद्धि हो कैसे बताई बलम जी फेल भइल बुद्धि हो ए राजा जी जानता रहा तहरा याद में का होता तोहरा याद में हमरा हाथ के कंगना जोन बा खन खन करता तोहरा याद में हमरा पाँव के पायल छन छन करता खन करता हाथ के खन करता हाथ के का ना ना दित बट रोज ओ रहाना एथिया में आटे ना सम्मानित हमारा भैया अखिलेश पंडित जी के माध्यम से 51 रुपया आशीर्वाद संगे संगे हमने के साच कहनो गुरु जी हमारा क्षेत्र में जितना लाइदार बड़े सभे हमारे को अधिका मानेला चाहे विजेंद्र भैया बानी चाहे वीरेंद्र चाचा बानी महात्म बाबा के शिष्य बानी बड़ा सुंदर आवाज रवा तो चिन्हता नहीं वहाँ के जरूर भी हम बहुत बार आयल बानी गौनई में गाड़ियों लेके गइल बानी झालू बजौल बानी
हई देखो हई कहती है कि माने का बरोड़ा हइले अधिकार यही से हमरा गोनई में किनौ में चली आ जात एक जनी बात के अब हम गुरुजी के लाज चलता तनी गुरुजी जाई ना रो चाहे वो पी के आई नीचे से आवा ना 2-4 दिन तो हो गए चाहिए जेबू संग संग हमरा अरुण भैया हमरे के 51 रुपया आशीर्वाद देनी गोड़ लगनी है राजा बन के राज करी अब किर मुड़की लागी चक्रधार लागी लेकिन ढोलक से ना तबला से कुछ क्लासिकल बाज दिखाई है शर्मा जी मेहरारू को तरीका ए शर्मा जी बाबा हो पीछे अंदर का है हम तो यही सोचिले कि भाई हमने का दुगोला गाओ तनी वीरेंद्र चाचा तो 3-4 बजे बॉन्ड को देता नहीं आ गुरुजी हमर 30 दिन सिंगल गाओ तनी 6 बजे ले कैसे गा देता नहीं आ कैसे ही लोग जिया था भाई प्रैक्टिस ये लोग तो 2-3 महीना में भाग जाए के चाहिए लोग काहे भागत रहे के एनर्जी ड्रिंक खैर पूरा बिहार में ना पूरा भोजपुरी में वीरेंद्र चाचा ब्यास का ढेरे लोग बा लेकिन हम ऐसा ब्यास ना देखनी कि 30 दिन गौनई और तबो सिंगल गौनई 5 बजे ले हमनिए का गए तो हमनिए का मर जाए के पड़े लेकिन भगवान के ऐसा कृपा गुरुजी के ऊपर बा का विजेंद्र भैया हमने का 20 दिन गा दियो तो ना देर ले तो हमनिए का बीमार हो जाए बाकी यह का ऐसा ब्यास बानी भोले दिन में 2 बोतल पानी चढ़ी तो चढ़ी बाकी गौनई 5 बजे मेहरारू का तरीका बाबा हो पीछे अंदर का है कोई लो भुलाई हो बाबा हो पीछे अंदर का है कोई लो भुलाई हो ए नैना आरे कोई परो गुरुजी आंख मुदले बरोड़ा कोनो बात नहीं है गोइल परो हमारा के बिरहिन बनई हो ए राजा जी जब राती खानी सुता तानी नु बड़ा बेकार सपना देखता नहीं जब सुता तानी तो ऐसा ऐसा सपना देखता नहीं कि मन करता कि बरहरिया छोड़ दी का हो आरे सुतला में देखी ले आरे सुतला में देखी ले आरे सपना कोनो बात नहीं खे भाई रोल देख के हमरो खारा होता रोआ नहीं ना चिंता मत करो जब हमरा जोरे रहो तो बुझो कि गुरुए जी के जोरे बैठी सुतला में देखी ले पाना देख बट रोज दे रहा नावा एथिया में आटे ना एथिया में आटे ना देत बट रोज ओ रहा नावा एथिया में आटे ना देव कुमार मलिक जी के माध्यम से 51